नहीं तो एक घरे धणी रे लुगाई रे घणो प्रेम। अरे अति। अति प्रेम। खमा। घरो धणी घरे आयो। अरे। लुगाई कियो, हूँ वार रो जाऊँ मारे पीर। पीर। घरो धणी के, तू पीर जाए जणो थारे टाल मारे आएंगे कोण? अरे। थारो मुंडो देख टाल मने रोटी को भावे। अरे। लुगाई के गेलो, हूँ तो सुबह जाऊँ, शाम रो 7 वाली गाड़ी आवे ने, हाँ। उणमें घरे आऊँ। अरे। जो पाड़े कोई रेलवे स्टेशन हो। खमा। लुगाई ने टिकट बारी में टिकट लान दे दी। अरे। स्टेशन में जान ऊभा रिया। खमा। जड़े गाड़ी आन रुकी। रुकी। वा जान डब्बे में सीट माथे बैठी। बैठी। सीट कने देखो बारी वे। अरे। लोह रा गातरा लागोड़ा। खमा। ओ बारे ऊबड़ो गातरो झालियोड़ो लंबे लहर के रोए। रोवे। रोवे के मिनख देखे ने मने लाज आवे, नीसी उतरूं पाछी की करे। अरे। तो गाड़ी अपने हारू वेट थोड़ी करे। खमा। गाड़ी तो होगी रवाने। हामो एक भाई कोई रोवतो आयो। अरे। पूछ्यो, भाई साहब, ये रोवो की करो? अरे। वो के थे की करो? खमा। वो के थे की करो? अरे। वो के मारी लुगाई इण गाड़ी में गई है पीर। पीर। जण मैं के शाम रो 7 वाली गाड़ी आवे। हाँ। जणो थू घरे आजे री। अण बात रो मने रोणो आवे। अरे। थे की कर रो, थारे धोळा आया। खमा। वो के हूँ रोऊं कहूँ, मारी लुगाई 4 महीना होया पीर ग्योड़ी। अरे। जो नेसो होतो। हाँ। आज आई है, इण गाड़ी में उतरी अठे स्टेशन माथे। पासी। अन मने जोवे कठी आवते गळे वाली हड्डी हो जाए, जके रो रोणो आवे। अरे। हमें रोए वो, रोए वो। खमा। तो महात्मा कह्यो है। अरे।